एगो लड़का एगो लड़की के देखलस त कहलस का नैन छुरी से कटारी हो गई, नैन छुरी से कटारी हो गई, रूप के दुनिया पुजारी हो गई। केहू नजरिया में आके जब बस जाला, ए रस भरी रस भरी हो रस कहाँ करी तो बुझी हो कि प्रेम के बीमारी हो गई। लइकवा देखलस त कहलस का कि कहवन विटामिन खा ले आ दिन प दिन चिकन ले। ई गाना के म्यूजिक डायरेक्टर इहे जिला के बड़ भाई शंकर सिंह जी के म्यूजिक रहे और आप सब एकरा के इतना प्यार देनी, इतना आशीर्वाद देनी कि गाना बहुत बड़ा बन पाई। हेलो हेलो क्या बात है, क्या बात है, फिर से गाना ट्रेंडिंग में है कि कहवन विटामिन खा ले आ दिन प दिन चिकन ले, तो एकर कहमर हकी तरजुई के आज पहला रे डोले धीरे धीरे। तने पीछे से दिखाता कि एगो ऊपर जाला एगो जाला, उई माँ मारी जाबो रे हरी चौप री चौप कहा जाई रे खाई कि एगो ऊपर जाला एगो जाला आज खाला रे डोले धीरे धीरे। तने देखाओ तो बाबू अपन अपन कलाकारी। देखा लइका कहलस का त कहबन विटामिन खा ले दिने प दिन चिकन ले, कहबन विटामिन खा ले दिने प दिन चिकन ले, एकर हमर हकी तरजुई के पाला रात डोले धीरे धीरे। एगो ऊपर जाला एगो जाला खाला रात डोले धीरे धीरे। पुरस्कार एंकर विक्की तिवारी जी के तरफ से स्वागत अभिनंदन। बजावा मीठा मीठा ताली बजा तने मंच पर शांति बनाई। विक्की तिवारी जी जा रहे हैं, चलिए भैया को प्रणाम बोलिएगा और जल्द मिलते हैं स्टूडियो पे, फिर से नया धमाल करते हैं एकदम। लेकिन मुर्गी दिखा दो रस भरी भैया ए रस भरी रस भरी हो भाई, तनी हट जा और इसको हटाओ उधर इधर और कर लीजिए इधर इधर का बहुत जगह बा पाछे। लइका कहलस का तनी देसीला मुर्गी देखावा बाबू रे। लइका कहलस का त कटिया धकटी पेढ़े
फिर से आओ बैठ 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 बैठ। भाई पैसा ली पहले पैसा ली। भोजपुरी के बहुत अच्छा गीतकार और हमारे प्रिय मित्र नितेश ठाकुर जी, वाह और आज से ना हमनी के काफी पुराना संबंध बा, स्ट्रगल के भी दौर हमनी के देखले वाली जा। और हम चाहब कि बहुत अच्छा अच्छा भाई गाना लिखेलन, पारंपरिक गीत त एक